अच्छा साथियों, मिशन आनंद सरोज चौराहा बरई पार भाई आनंद सरोज जी की दोनों किडनी फेल हो जाने के वजह से आज समस्त पासी समाज से हम निवेदन करते हैं कि आप लोग आनंद सरोज जी का सहयोग करिए, जो जिससे जो होता है, ताकि भाई की जान बचाई जा सके और वो फिर अपने समाज पासी समाज में अपने परिवार में हंसते खेलते आए और खुशी खुशी रहे। आनंद सरोज के करा सहयोग हो कि जे भी हो के भैया सुनी जवना योग्य हो, तएगो भाई खातिर आगे सबके आवे के बा भैया आनंद सरोज के बचावे के बा भैया आनंद सरोज के बचावे के बा। भाई आनंद सरोज जी की किडनी ट्रांसप्लांट जल्द से जल्द हो सके आप लोग सहयोग करिए। बिजली पासी सेवा समिति मछली शहर जौनपुर उत्तर प्रदेश संगठन के सभी भाई लगे हुए हैं, जिसमें खास तौर से हमारे बड़े भाई डॉक्टर सूरज पासी जी साथ साथ चल रहे हैं और सहयोग करा रहे हैं। पासी समाज के हुए चहेता केहू के भाई हुए केहू के बेटा, केहू के बेटा पासी समाज के चहेता बहन के भाई हुए केहू माई के बेटा, खेलत हंसत जिंदगी बनावे के बा, खेलत हंसत जिंदगी फिर बनावे के बा भैया आनंद सरोज के बचावे के बा भैया आनंद सरोज